तू एक बार दरबार आ तो जरा, तू एक बार दरबार आ तो जरा, प्रभु चरणों में सिर को झुका तो जरा। चौथा तुझे अचण जी देर आ, केवल तू अंदर अची वन बस। बाहर केड़ी भी अगर तेज उस लगंदी हुजे, कोई छांव में अची वने बस। बाहर केड़ी भी बरसात घनघोर खतरनाक थींदी हुजे, तूफान हलंदो हुजे, पर कोई अंदर अची वने, आहा उनके चैन जी सांस मिलंदी आ। तीअं जेके प्रभुअ जे चरणनि में हिन चौखट में अची वेंदा आहिनि, केवल केवल अंदर अची वेंदा आहिनि, बाक़ी कम त असांजा बांके बिहारी पाण ई करे छॾींदा आहिनि। प्रथम भगति संतन कर संगा, बस दिल थामे ते वेही रहे कोई, बस वेही रहे। जहाज में कोई वेही रहे तो उनके कुछ न करणो पवंदो आहे, वो जहाज में वेही करे वो पाण ही पार पइजी वेंदो आहे साध संगत जी। त अहिड़ी तरह सां नानक नाम जहाज है, ये सत्संग जेको आहे भगवान जो असली जहाज आहे, जेको धरतीअ खां वठी सिधो वैकुंठ पहुचाए छॾींदो आहे। इन में असां श्रद्धा सां विहूं, श्रद्धावान लभते ज्ञानम। चओ हरे राम हरे कृष्ण हे हरे, बस मन में सिमरन हलंदो रहे। अयोध्या वारा संत चवंदा आहिनि सत्संग ॿुधो कथा ॿुधो पर मन में राम राम कंदा रहो, कहिड़ी तकलीफ़ है। भीतर सिमरन भी हलंदो रहे तव्हांजो, छो जो मन त ॾाढो चंचल आहे, सिमरन न कंदो त ॿिए तरफ़ हली वेंदो, कुझु ख़्यालु कंदो। त कननि सां कथा ॿुधंदा रहो, सत्संग ॿुधो ऐं मन में सिमरन कंदा रहो।